سبحان اللہ ایک دفعہ محبت سے کہہ دیجیے. یہ جو بلبلے ہیں نا ان کو ذرا کوئی انتظامیہ کا بندہ جائے ان بچوں کو ذرا خاموش کریں بس یہ گزارش ہے. خام قد گل جان دے میں ہے کہ عشق تیرا انجام کی. ویسے میں نے یہ اشعار کبھی محفلوں میں پڑھے تو نہیں ہیں مگر آج قاری صاحب نے تلاوت کچھ اس انداز سے کی کہ گجرات کا رہنے والا یہ شخص ہے جس نے شعر لکھا اور میں شاہ صاحب کی تعریف کر رہا ہوں. خام قد گل جان دے میں اے کہ عشق تیرا انجام کی. سبحان اللہ میں من کے کلی لینی اگلا مصرع جنی سمجھ چاہے اور ضرور بولے دوسرے بندے نہ میرا میں مہربانی کر کے تھوڑی جی محنت کرنا نہ منگنا نہیں توڑے کو. سبحان اللہ ذرا کنہ کی کھڑکیاں کھول کے بیٹھے تھے. قاری صاحب نے تلاوت کلام رحمان نے کیتا اور میرے شہر گجرات ایک شخص نے ربائی بڑی سونی لکھی کہتے ہیں خام قد گل جان دے اے کہ عشق تیرا انجام کیے
जिन्ना गैसू हजूर दे नहीं डिठे ओ की जानन जुल्फ दा दाम की जिन्ना गैसू साइदा बसा ने लिखा है जिन्ना गैसू हजूर दे नहीं डिठे ओ की जानन जुल्फ दा दाम की है ते पट्टी पड़ी नहीं इश्क दी जिन्ना लोकां जरा तवज्जो फरमाओ पट्टी पड़ी नहीं इश्क दी जिन्ना लोकां ओ की जानन कुरान कलाम की है जिन्हें समझ आया वो बोले सुभान अल्लाह दोस्ता पट्टी पड़ी नहीं इश्क दी जिन्ना लोकां ओ की जानन कुरान कलाम की है अलफ की है लाम दे की मैंने रहमत नीम अंदर छुपे शाम की है अलफ की है लाम दे रोकी मैंने रहमत नीम अंदर छुपे शाम की है शाह साहब की मौजूदगी में कारी साहब ने कुरान को पढ़ा आप यकीन फरमाए दिल चाह रहा था ये पढ़ते जाए और हम सुनते जाए ये नौजवान कारी कुरान आशिक रसूल है इसलिए इसका सीना बोलता है हुजूर के इश्क में पर फिर लफ्ज़ बन के कुरान के इसकी जुबान से अदा होते हैं और अभी मैं देख रहा था कि कुछ आशिक रो भी रहे थे कुरान की तलावत को सुन के जब कारी साहब ने कहा ना बद्दुहा तो यूँ महसूस हुआ जैसे वाकई हम हुजूर का चेहरा देख रहे हैं यकीन फरमाए अल्लाह तबारक व तआला इनको लंबी उम्र अता फरमाए शाह साहब तशरीफ फरमाए मैं उन्हीं की तरफ बढ़ रहा हूँ जरा तवज्जो फरमाइएगा मेरा दिल चाह रहा है कि मैं कलाम आप की ज़ौक़ की नज़र करूँ फिर शाह साहब को दावत कलाम दूँ उनकी मर्ज़ी है अपनी वो तलावत फरमाते हैं या हुजूर की बारगाह में नात पेश करते हैं मैं चंद मेहमान जो तशरीफ फरमाए हमारे बड़ी मोतबर मुहतरम हस्तियाँ जो शहर की वो तशरीफ फरमाए मेरी मुराद हाजी अंजुम रहमान साहब शब नूर जिनका हवाला और पहचान है महफिल में तशरीफ फरमाए आप स्टेज पे आ जाएंगे तो बड़ी मेहरबानी होगी मुझे इंतज़ामिया का हुक्म भी है बार बार वो कह भी रहे हैं कि आप स्टेज पर तशरीफ ले आए आप नूर के मत देखिए सिर्फ इधर देखिए और कहिए एक दफ़ा सुभान अल्लाह और इंतहाई मशहूर शख्सियत हाफिज़ खालिद साहब जा रहे हैं मैं किसी काम से उठे हैं तशरीफ फरमा है स्टेज पे मैं उनको दिल किया था कि नहीं उनसे खुश आमदीद कहता हूँ फ़ख्रुल ज़ीनतुल नजमुल कुर्रा कारी कुरान कारी मौसूल रज़ा कारी साहब की तलावत के बाद बात को आगे थोड़ा सा बढ़ाते हैं अज़ीज़ान जानी तरफ हमारे आज के मेहमान ख़ुसूसी शख्सियत में चौधरी तारक महमूद साहब की तशरीफ़ फरमाए मैं दिल की था गहराइयों से उनको खुश आमदीद कहता हूँ हज़रात ज़ी वक़ार मैं शाह साहब को दावत तलावत भी दूँगा अब देखिएगा मैं एक बात यहाँ पे कर देना चाहता हूँ नौजवान नस्ल बैठी है बिल्कुल मेरे सामने और हमारे अली भाई भी तशरीफ़ लाए हैं गुजरावाला से ये गुजरात धरती ऐसी है कि पीर तरीक़त रादर शरीयत सैयद उस सादात गुलशन फ़ातिमी के महकते फूल जिनकी खुशबू से आलम महक है हज़रत पीर सैयद मलाय शाह साहब दामत बरक़ात रहमतुल्लाह ताला अलैह ने ये फरमाया था कि गुजरात की सरज़मीन से 3 चीज़ें नहीं ख़त्म हो सकती एक खुश अलहानी ख़त्म नहीं हो सकती सुभान अल्लाह आपने नहीं कहा मेरा ख्याल है एक अच्छे खतीब आना ख़त्म नहीं हो सकते और ये 2-3 चीज़ें उनके घर में मौजूद थी मुझे आप बताएं बुजुर्ग यहाँ पे बैठे हुए हैं सारे पीर सैयद महमूद शाह साहब जैसा कोई शख्स आया है कायनात में हाजी शाह जी जैसा कोई शख्स आया कायनात में या हामिद शाह साहब जैसी कोई शख्सियत माँ ने पैदा ही नहीं की तो अज़ीज़ान गिरामी अगर ये शाह साहब की मौजूदगी का हमारे यहाँ तो वली जिंदा होते हैं हमारे यहाँ तो कोई मरता नहीं है पता नहीं किसी के यहाँ कोई मरता है कि नहीं मरता वो उनका अपना मसलक अकीदा है हमारे यहाँ में कोई मरता नहीं है शाह जी सरकार ने जो फरमाया था उसी के मुताबिक ये 2-3 चीज़ें गुजरात में से ख़त्म नहीं हो सकती ये मेरा भी ईमान है आपका भी ईमान है ये तो कारी मौसम को आपने सुना शाह जी की दुआ है इसलिए गुजरात में ये खुश रहानी खा वो कुरान में हो खा वो सनाखानी में हो ये ख़त्म नहीं हो सकती अब जिस घर की ये दुआ है उनके यहाँ ये क्या आलम है खुश रहानी का कुरान पढ़ने का पीसी नज़र हुसैन शाह साहब दामत बरक़ात वल कुदसिया जब कुरान पढ़ते हैं वक्त थम जाया करता है सुन्नी करी तो छुपी हुई सुभान अल्लाह अभी तक जो तूने छुपा रखी है ये निकल के जुबान पे आ जाएगी इसलिए कि जब शाह साहब तलावत कलाम इलाही करते हैं तो दिल से सुभान अल्लाह निकलती है एक तरह वापस से कहिए ना सुभान अल्लाह बाबा तलावत देना चाहता हूँ 2-3 अशार आप समाप्त फरमाइएगा मेरा दिल चाह रहा है मैं यहाँ पे पढ़ूँ मेरे पीर ने लिखा भलियो भली जग विच हैं सोने पर सोने नहीं मेरी जनाब वर्गे
गुजराती रहमतुल्लाह ताला आप जरूर आपकी नज़र करना चाहता हूँ, तशरीफ फरमाए, इसलिए मैंने इस कलाम को शुरू किया है। थोड़ी सी को रकम कीजिएगा। पलियो पली जग विच हैं सोने, पर सोने ही मेरी जनाब वर्गे, और जिदे पसीनिया विच हुल्ले रखे गए ने अतर गुलाब वर्गे। बोला जरा सुभान अल्लाह, आवाज़ बोला देखो। पलियो पली जग विच हैं सोने, पर सोने ही मेरी जनाब वर्गे, मजर हर शे शान लोलाब दिए, अरे फर्श के चर्चे हजूर तेरे, विच फुल्ला दे महक सरकार दिए, विच तारिया जलवे हजूर तेरे, विच तारिया जलवे हजूर तेरे, तेरे रोज़े अज़ल थी लैट की अबद तोड़ी, जारी फैज हर पासे हजूर तेरे, फजल को नापन वाला जमे आए, उच्चे रुतबे हजूर तेरे। पलियो पली जग विच हैं सोने, पर सोने नहीं मेरी जनाब वर्गे। मेरे भाई जो कतर के बाल सट्टे, मेरे भाई जो कतर के बाल सट्टे, शबे कदर ओदा वाल दिसता है। तो बच्चों फरमाइएगा, आज एक अजीब सा मेरा खेल है, आपकी सुभान अल्लाह के मैं साथ चलना चाहता हूँ, शाह साहब को मैंने दावत देनी है। तो बच्चों फरमाइएगा, मेरे भाई जो कतर के बाल सट्टे, शबे कदर ओदा वाल दिसता है। शबे कदर के बाद फिर ईद आती है, फिर वो चांद निकलता है। जरा तवज्जो फरमाइएगा, वो क्या है? पीर साहब ने फरमाया, मेरे माई जो कतर के बाल सट्टे, शबे कदर ओदा वाल दिसता है, नाखुनोस तराश के सटे आए, ए जो उफक ते पिया हलाल दिसता है, छिट्टा जुल्फ ते छड़े हैं पईया, ए जो तारिया दा नूरी जाल दिसता है, ओदे रुखे मुबारक दा है सदका फजल शफक दरान जो लाल दिसता है। पलियो पली जग विच हैं सोने, पर सोने नहीं मेरी जनाब वर्गे, और जिदे पसीनिया विच हुल्ले रखे गए ने अतर गुलाब वर्गे, चेहरा माहे कल्याण दा देख के मां बशा ने उंगला चीर लिया। साडा कर दो भाई। चेहरा माहे कल्याण दा देख के मां बशा ने उंगला चीर लिया, ओदी एक अंगुष्ठ दा देख चलवा। आला हजरत ने फरमाया, हुस्न यूसुफ पे कटी मिस्र में अंगुष्ठे जना, सर कटाते हैं तेरे नाम पे मर्दाने अरब, एक झलक च वेखी यूसुफ दी, हथ कट लिया और मिस्र दिया, इत्थे पिंड ठे ओदे ना उत्तो लखा सीस कटाए जांदे ने। चेहरा माए कल्याण दा वेख के मां बशा ने उंगला चीर लिया, ओदी एक अंगुष्ठ दा वेख चलवा। तो समझने वाला हो वो सुभान अल्लाह के, दूसरे से मेरी बात नहीं है। ओदी एक अंगुष्ठ दा वेख चलवा। हजूर सीने चाक कर लेन महताब वर्गे, सीने चाक कर लेन महताब वर्गे। और इस कलाम को मैंने शुरू किया था एक ये शेर के लिए, शाह साहब की नज़र करता हूँ, छुप के कई बार ओदी बज़म अंदर बैठा पै जाता चन्ना वर्गे, और चन्ना वर्गे वो बैठे हैं, जरा सुभान अल्लाह भी दया करो। छुप के कई बारी जी, छुप के कई बारी ओदी बज़म अंदर बैठा पै जाता चन्ना वर्गे हूँ। हर गदागर को नहीं मिलता मुकामे खाजगी, हर गदागर को नहीं मिलता मुकामे खाजगी, हर कसौदाकस को तेरा गम अता होता नहीं। जी तो जाता है उलटते उनके चेहरे से नकाब, हौसला करते हैं लेकिन हौसला होता नहीं। छप के कई बारी होती बज़म अंदर बैठा पै जाता चला कर गया हूँ, जाके कई बारी होती बज़म अंदर दीवे पे बाला नाफ्ताब करके, ते रोज़े कोल जो दरख्त पे झूलना, तू ना समझी हवा से झूल देने। लकड़ी का एक सतून जो मुद्दत से खुश्क था, छूकर मेरी मसीह ने बख्शी उसे हयात, मैं तो कहूँगा कब्र भी जिंदा आपकी, वाइस को शक है किस तरह जिंदा है उनकी जात। रोज़े कोल जो दरख्त पे झूलन, तू ना समझी हवा से झूल देने। और मौलाना कौसर न्याजी ने फरमाया, तो उनके कूचे से सदा रोज गुजर हो जाए, उम्र थोड़ी हो सलीके से बसर हो जाए। ऐ मलकुल मौत में हाजिर हूँ मगर इतना करम आखिरी वक्त तक सुभान अल्लाह नहीं चाहिए। ऐ मलकुल मौत मैं हाजिर हूँ मगर इतना करम, एक बार फिर मदीने का सफर हो जाए, एक बार फिर मदीने का सफर हो जाए। और हमें एक बार फिर मदीने का सफर हो जाए। आखिरी दो अशआर पढ़ रहा हूँ हाफिज मदनी साहब के। आपने फरमाया, दिल से एक हुक उठी, सूए मदीना देखा, बहरे जुल्मात में जब अपना सफीना देखा, अक्ल इस मौज़े इश्क पे हैरान हुई, अक्ल इस मौज़े
عشق بہرا ہوئی. ارے ان کے دربار میں جب اس وقت کمینہ دیکھا, ان کے دربار میں جب اس وقت کمینہ دیکھا, عقل اس موجے عشق بہرا ہوئی. ان کے دربار میں جب اس وقت کمینہ دیکھا. آج مظہر سے سریرا ملاقات ہوئی. آج مظہر سے, جنہیں مدینے جانا ہے شیخ تو ضرور بولے گا, آج مظہر سے سریرا ملاقات ہوئی. آج ہم نے بھی سگے کوئے مدینہ دیکھا. ملک الموت میں حاضر ہوں, اتنا کرم, ایک بار پھر مدینے کا سفر ہو جا. روزے کول تو درخت پہ چولن, تو نہ سمجھی ہوا سن چول دینے. اے بیتاب نے لیلہ دے وچ خیمے چاہت پان لئی کیس بیتاب ورگے. اجے ہیں کچھ ہجر دے سال باقی, اجے دور نے ساتھ وصل دیا. شاہ جی اجے ہیں کچھ ہجر دے سال باقی, یہاں آ کے بک جاتے ہیں خود خریدار. یہ مصر کا بازار نہیں شہر نبی ہے. اجے ہیں کچھ ہجر دے سال باقی, اجے دور نے ساتھ وصل دیا. اجے فضل تیرے کچے اتھرو نے, اجے ہوئے نہیں سرخ اناب ورگے. پلیو پلی جگ وچ ہیں سونے, پر سونے نہیں میری جناب ورگے. او جنہیں پسینے آوچ گلے رکھے گئے نے عطر گلاب ورگے. حضرت گرامی قدر پیر صاحب کا کلام پڑھا اس لیے کہ وہ پرانا وقت یاد آئے. پیر صاحب لکھتے بڑا خوبصورت تھے اور شہنشاہ ولایت سنتے بڑا خوبصورت تھے. اور وہ ہستی ہیں شہنشاہ ولایت کے میرے استاد گرامی حضرت علامہ مولانا عارف سیالوی صاحب رحمت اللہ تعالیٰ علیہ. ایک دفعہ آپ کی بارگاہ میں حاضر ہوئے تو آپ نے قرآن کو حفظ نہیں تھا کیا ہوا. حضور شہنشاہ ولایت کی نگاہ محبت کو ذرا دیکھیے گا. عزیزان گرامی کا ذرا حفظ نہیں تھا کیا ہوا. آپ نے فرمایا حافظ جی تشریف لے کے آئے ہو. آپ فرماتے مجھے اتنی شرمندگی ہوئی حضور شہنشاہ ولایت کی نگاہ سے میں نے 6 مہینے میں قرآن کو حفظ کر لیا. استاد الحفاظ ایک روایت کے مطابق آپ کے 40,000 شاگرد ہیں جنہوں نے آپ سے قرآن حفظ کیا ہوا ہے. اور ایک روایت یہ بھی آتی ہے کہ مدینہ منورہ شریف میں ابھی تو بڑا بدل گیا نا, میں بڑی پرانی بات کر رہا ہوں, جب زائرین کے جوڑوں کو سنبھالا کرتے تھے خادمین, وہ سارے کے سارے حافظ قرآن تھے اور سارے حضور شہنشاہ ولایت کے شاگرد بھی تھے اور مرید بھی تھے اور حضور کے کہنے سے گجرات سے گئے ہوئے تھے. حاصل ہے اسی گھر کے چشم و چراغ ہیں. مائک پہ تشریف لاتے ہیں بڑے محبت کے ساتھ عزیزان گرامی قدر قرآن کریم فرقان حمید کی تلاوت کو فرمائیں گے. میں کہتا ہوں سایہ پہلے آپ نے سنا, آپ دیوار کی طرف بڑھتے ہیں اور سنتے ہیں حضور شاہ جی کو. میں ملتمس ہوں پیر طریقت رابر شریعت صوفی باصفا گلشن وحدت گلشن فاطمی کے مہک پھول گلشن فاطمی کی مہک کی کلی حضرت سالدہ پی سی نظر حسین شاہ صاحب دامت برکاتہ القدسیہ تشریف فرما ہو کر اپنے محبت بھرے انداز میں ہمارے سینوں کو منور فرماتے ہیں. کافی مہمان میری آنکھوں کے سامنے حافظ شفیق صاحب تشریف لے کے آئے, خوش آمدید کہتے ہیں. باقی سب کا تعریفانی کر کے گوڑیاں چھوڑ کے نعرے کا جواب دے دے, گھٹنوں کو چھوڑ کے نعرے کا جواب دے دے, کہ ہاتھ بلند کر کے شہنشاہ ولایت کی دھرتی پہ بیٹھے ہیں, حضور شاہ دولہ دریائی کی دھرتی پہ بابا جی کام والی سرکار کے ساتھ ایک ہاتھ بلند کر کے بولے نعرہ تکبیر, اور ہاتھوں کو بلند کر کے بولے نعرہ رسالت, نعرہ رسالت, نعرہ حیدری, نعرہ تحقیق, آمد مصطفیٰ. أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. إن الذين سبقت لهم من الحسنى إن الذين
وكتبنا في الزبور من بعد الذكر أن الأرض يرثها عبادي الصالحون إن في هذا لبلاغا لقوم عابدين ولقد كتبنا في الزبور من بعد الذكر أن الأرض يرثها عبادي الصالحون إن في وما أرسلناك إلا رحمة للعالمين وما قل إنما يوحى إلي أنما إلهكم إله واحد فهل أنتم مسلمون قل إن